चलिए आज के ब्लॉग से स्टार्ट करता नहीं अपना मोहम्मद बेदवलिया से। देख सकता नहीं गांव में इतना विकास भइल बा कि का कहे में रहुआ। देख सकता नहीं पानी लागल बा रोड पर, पूरा गांव घूम गई नहीं एगो नाला ना मिलल हमरा सड़क के अरिया। मतलब कि भाई अगर विकास चाहता लोग तो तोहरा लोग के बेदवलिया गाँव में जे भी बा आवाज उठावे पड़ी। हम तो उठाते बानी काहे कि हम काफी दूर बानी तब उठावत नहीं हई बाटे। मंदिर कुछ अनहोनी के कारण इहो बंद हो गल बा, इहो बनल चालू होके के चाहिए। और देख सकता शंकर जी के हिंगा मतलब कि करकट गिरा के रख ले बा लोग। ए पर हम ज्यादा बात ना करें टॉपिक पर, लेकिन बांस के टॉपिक पर हम जरूर बात करें पुलवा पर, काहे कि खाली और वीडियो बनैले नहीं तो जाके स्थानीय लोग से पता लागल कि पुल के जोन बाटे पास हो गल बा, लेकिन कब बनी तो पता नहीं के। बेदवलिया गांव के अगर कंपेयर हम अपना गांव से करी तो भाई पूरा नहीं हो सकत। विकास के मामला में अभी बेदवलिया गांव पीछे बा। यानी कि स्थानीय लोग से पता लागल कि कुछ तो सोलर लाइट नहीं चल रहा, और पता लागल कि यहाँ नल जल योजना के जो पानी आवला जिंगा लइका मुतला एंगा आवला। तो भाई तुहो लोग बेदवलिया गांव के विकास चाहता लोग तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर लोग। बात के बुरा मत मानिए लोग, बेदवलिया गांव में रहे वाला लोग के ना विकास के ऊपर हम वीडियो बनेनी।